गुड इवनिंग देखंतु हमर आज पिठा प्रोग्राम चलची देखंतु एना पिठा माने मो हाथ पुड़ी होची आ गरम गरम हेची भलो होईची ना देखंतु देखाउछ ना से ये लाइट पडू आ ए पिठा में देखौचा अरे भल लागोची तैयार करंतु भी देखि बॉल भी हो जान तू हेलो पिठा रे जलता उठा देखंतु पिठा हे साइलानी आ पिठा खली डरा हेची हम सब उठे ना ए देखन आ ए देखंतु ये मो बडवा कमन आनी मा ये हां ए देखंतु या में एया मम्मा ए बाटिया तो मैं देखा बना लाइट बुडुनु तो आपन जदी ए पिठा करा भल लागुची ताले लाइक कमेंट आ शेयर करिवे।